ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजन एसिया न्ह्यब्वया नेपाल भाषाया बुखँसं लसकुस दु, जि तिसा शाक्य। दकसिबें न्हापां मू मू बुखँ। दच्छि न्यंक अपमान व हेला यानाच्वनी नेपाःया अपांग दुपिं व्यक्तियात सरकारं। तर दँय्‌दसं डिसेम्बर 3 तारिखया दिं खुन्हु धाःसा अपांगता दुपिं व्यक्तिपिनिगु पूर्ण व समान सहभागिता सुनिश्चित यायेगु धकाः हनाच्वनी अपांगता दिवस। नेपाःया हे दकसिबें पुलांगु बस्ती खः यलया खोकना। चिकं दय्‌केगु लागि हलिमय् हे नां दुगु खोकना तःजिक व छझा धाय्‌क हन राक्षसतय्‌गु दुःखपाखें मुक्त यानाब्यूम्ह रुद्रायणी देवीया 12 वर्षे जात्रा। विदेशय् च्वनाच्वंसां थःगु मां भाय्‌यात म्वाकाच्वन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं। विदेशय् च्वंपिं नेवाः मस्तय्‌त थःगु मां भाय् प्रति जागरण व नेवाः भाय्‌या संरक्षण यायेत न्ह्याकूगु 1000 डलर सिरपाः दुगु निक्वःगु हलिंन्हय्‌सं लिसः कासा। मंसिरया महिना खः नेपाःमिपिनिगु इहिपाःया मौसम। तर लुँया भाः न्हिथं हे थाहां वनाः मदय्‌काबिल लुकंमिया ज्या। लुँ भाः नं तल न्हूगु कीर्तिमान। व हलिमय् हे चासोया खँ जुयाच्वंगु युरो कप 2024 या कार्यतालिका। वइगु जुन 14 य् स्कटल्याण्डय् एलियन्ज एरिना म्युनिखय् जर्मनी नाप म्हिता युरो कपया सुरुवात जुइगु। आः स्वयादिसँ पूवंक बुखँ। थौं 32औं अन्तर्राष्ट्रिय अपांगता दिवस नेपालय् नं थीथी ज्याझ्वः यानाः हंगु दु। दिगो विकास लक्ष्य प्राप्तिको प्रतिबद्धता, अपांगता भएका व्यक्तिको अपनत्व र नेतृत्व सहितको ऐक्यबद्धता धइगु नारा नाप थ्व दिवस हंगु खः। दिवसया लसताय् शुभकामना ब्यूसे राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलं अपांगता दुपिं व्यक्तिया जीवनस्तरय् सुधार हयेत अपांगता अधिकार सम्बन्धी संवैधानिक व कानूनी व्यवस्थाया प्रभावकारी कार्यान्वयन यायेत आग्रह याःगु दु। व हे लसताय् उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादवं अपांगता दुपिं व्यक्तितय्‌गु न्यायोचित सवालयात सम्बोधन याये माःगु खँय् जोड ब्यूगु दु। अथे हे राष्ट्रिय मानव अधिकार आयोगं अपांग मैत्री वातावरण निर्माण यायेत सरोकारवाला निकायया ध्यान आकर्षण याःगु दु। अपांगता दुपिं व्यक्तिया अन्तर्राष्ट्रिय दिवसया लसताय् आयोगं आइतबाः विज्ञप्ति पिकानाः आग्रह याःगु दु। दँय्‌दसं डिसेम्बर 3 तारिखया दिं अपांगता दुपिं व्यक्तिपिनिगु पूर्ण व समान सहभागिता सुनिश्चित यायेगु नापं समाजया दक्व क्षेत्रय् व विकासय् वय्‌कःपिनिगु समावेशिताया निंतिं दिवस हना वयाच्वंगु खः। नेपालय् अपांगता दुपिं व्यक्तिया अनुपात कुल जनसंख्या 2.2 प्रतिशत दु। राष्ट्रिय जनगणना कथं मिजंपिनिगु जनसंख्या 2.5 प्रतिशतय् व मिसापिनिगु जनसंख्या 2 प्रतिशतय् अपांगता दु। देय् न्यंक 6,47,744 जना अपांगता मनूपिं दुगुलिं 3,51,301 पुरुषत व 2,96,443 जना महिला छुं न छुं कथंया अपांगता दुपिं हे दु। अपांगता दुपिं व्यक्तित मध्ये दकसिबें अप्वः शारीरिक अपांगता 37.1 प्रतिशत दुसा 17.1 प्रतिशतय् न्यून दृष्टियुक्त अपांगता, 8.9 प्रतिशतय् बहु अपांगता, 8 प्रतिशतय् सुस्त श्रवण, 6.4 प्रतिशतय् न्ववाये मफुपिं सम्बन्धीया अपांगता दु। नेपाःया थीथी परम्परात व जात्रात मध्ये छगू बिस्कं हे महत्व दुगु जात्रा कथं श्री रुद्रायणी देवीयागु जात्रात कायेगु याइ। 12 वर्ष छकः नेपाःया सानो खोकना धाइबलय् च्वय् ख्वनाय् श्री रुद्रायणी देवीया 12 वर्षे जात्रा क्वचाःगु दु। छगू रिपोर्ट। खोकनावासीपिनिगु कुलद्यःया कथं पुजा याना वयाच्वंगु श्री रुद्रायणी देवीयागु दँय्‌दसं जात्रा जुयाच्वंगु दु। तर थुगु दँय् 12 दँयागु विशेष जात्रा खः। थुगु जात्राय् दकलय् न्हापां खोकनाय् च्वंपिं सकसितं भ्वय् नकेगु याइ। थुकियात स्थानीय भाषां देय् भ्वय् नकेगु धकाः धायेगु याइ। नेपाःया दकलय् न्हापांगु बस्ती कथं मानय् यानातःगु खोकना जुयाः थनयागु रुद्रायणी जात्रा धुंकाः रुद्रायणी प्याखंयात दच्छि तक बुंगः, यल, येँ क्यनेगु याना वयाच्वंगु दु। न्हापा न्हापा किपुलिं नं द्यः प्याखं क्यनेगु याइगु खः, तर थौंकन्हय् धाःसा थुगु परम्परा मदये धुंकल। थ्व रुद्रायणी नृत्यया विशेषता धइगु सुनानं नृत्य क्यनेत इनाप यात धाःसा अन वनाः नृत्य क्यनेगु याइ, तर अन परम्परागत दबू धाःसा अनिवार्य रूपं दयेमाःगु नियम दु। जात्राया बारे म्हिगः ज्याभ्वय्, झीथाय् अन तःधंगु ख्वनाय् ज्याभ्वय् नका। अले दक्वसिनं थनिपिं नं अन थ्व चिधंगु ख्वना व तःधंगु ख्वना जुल मखु ला। ज्याभ्वय् नका बहनी थन बिज्याःगु का। पहिले सुरु जुइगु हे व मेस यानाः चाहिँ सुरु जुइगु का पहिले। अले अन अछिं मुया धकाः वइ, गन छ्यलबु धकाः वइ, मुया धकाः वइ, अले जेसा वइ, अले प्याखंसि थ्वनाच्वं प्याखं वइ। अले प्याखं नं अले ज्यः थत हल कि सिधय्की का। न्हापा चाहिँ झी अन येँ बरमत्वालय् 20 20 दु धाल मखु ला। अले बांमतिलिसे ख्वया वयाच्वंम्ह सिखलज्या धाइम्ह। बांमतिलिसे वया ख्वया वयाच्वं धकाः धयातःगु बाइपिन्सं मखु ला। झीसं मस्यू। अले ख्वया वयाच्वंम्हय्सित झीथाय् भैरवं थ्व ख्वःम्ह सु? थन छकः जिथाय् वा, जिथाय् च्वँ। जितः जाथ्या नक मरु, छुं मरु धकाः अले ब्वना यानाः भैरवं झीथाय् तयातःगु धकाः धाइगु। भैरवं अले आः न्हिसकं नापं जाथ्या नकल च्वन, नापं च्वन, अले वया मूर्ति मखं, भैरवया मूर्ति मखं, थ्व सिखल मांचाया। सिखल मांचा धाइम्ह झी येँ नं बिज्याःम्ह का, बरमत्वालं वयाच्वंम्ह का येँ। अया अन थ्व 12 वर्षय् छकः येँ बरमत्वालय् प्याखं स्यं वनेमाः का। अन सिखलज्या दु का बरमत्वालय्। ज्ञानेन्द्र महर्जनया कथं न्हापा दँय्‌दसं हे थीथी थासय् इन्द्रायणी जात्रा क्यनेगु परम्परा दुगु खः। तर उकिया लागि ई यक्व बीमाःगु व ध्यबा नं यक्व हे खर्च जुइगु जुयाः 12 दँय् छकः जक क्यनेगु याना वयाच्वंगु खः। जनश्रुति कथं यक्व दँ न्ह्यः राक्षसतय्‌गु दुःखपाखें बचय् जुइत बस्ती हे सारे यानाः आःयागु ख्वःकना दुगु खः। पुलांगु बस्ती न्हूगु ख्वःकनाः 15 गू मिनय् तापाक दु। बस्ती सरे याःबलय् तान्त्रिक हिसाबं देवीयात नं न्हूगु बस्ती सरे यात। थुकियात सिद्धिकाली रुद्रायणी देगःया नामं थौंकन्हय् म्हसीका दु। तान्त्रिकं थःगु तन्त्र विद्यां स्वःबलय् न्हूगु देगलय् च्वनेत देवी मानय् जुल, तर प्रसाद धाःसा कायेत मानय् मजू। उकिं भोग न्हूगु देगलय् ब्यूसां नं प्रसाद छायेत धाःसा पुलांगु देगलय् हे यंकल। अबलय्‌निसें राक्षसतय्‌सं दुःख मब्यूगु धइगु जनविश्वास दु। बस्ती सारे याःबलय् तान्त्रिकतय्‌सं सिद्धिकाली जात्राया मिति नं सारे यानाबिल। न्हापा न्हापा थ्व जात्रा गाई जात्राया दिं खुन्हु हनीगु खः। बस्ती सरे जुइ धुंकाः देवीयात थ्व स्वीकार्य मजुल। न्हूम्ह देवीयात मन्जुर जुइकथं न्हूगु मिति चूलाकाः मोहनी बलय् लाकल। अबलय्‌निसें ख्वःकनाय् मोहनी हनेगु मयाःगु खः। थ्व हना वयाच्वंगु 12 वर्षया झी कुलदेवताया रुद्रायणी प्याखं, द्यः प्याखं धाइ। आः थन दक्वं न्हापां ख्वःकनाय् च्वंपिं दक्वसित नं चाहिँ देभ्वय् नकाः, अले सुरुवातय् न्हापां प्रस्थान दुने धकाः चाहिँ सुरु याइपति थाय् थ्व च्वय् ख्वना थनया थाय्। थ्व न्हापां बस्ती सरे जुयाच्वंगु थाय् जुयाः चाहिँ च्वय् ख्वना जूगु कारणं चाहिँ अले थनं हे चाहिँ अले आः 1 वर्ष तक विभिन्न थासय्, मूल रूपं बुंगय् वनी, यलय् वनी, येँ वनी, अनं न्हापा जूसा कीर्तिपुरय् अनं वनाः चाहिँ झी सुनानं इच्छा जुल धाःसा, थःगु द्यःया भक्ति भाव तइपिं मनूत, जात्राय् विश्वास दुपिं मनूत हे चाहिँ खर्च याः व्यवहार यात धाःसा, छिथाय् नं न्ह्याम्हय्‌थाय् नं वनाः थाय् चाहिँ दय्‌केमाल, प्याखं वइथाय् दबू चाहिँ दयेमाः। अले वय्‌कःपिन्थाय् वनाः दय्‌कातल धाःसा वय्‌कःपिन्थाय् वनाः प्याखं वये यानाच्वंगु दु। थ्व झीगु मूल रूपं आस्थाया केन्द्र, मूल थाय् जूगु कारणं नं झीगु थःगु कुलदेवता जुयाः थ्व 12 वर्ष न्ह्याना वयाच्वंगु दु। नेपाः विविध धर्म, भाषा, संस्कृति, परम्परा तथा जात्रा पर्वं जायाच्वंगु देय् खः। ख्वःकनाय् थ्व थःगु हे मौलिक सांस्कृतिक परम्परां नेपालय् दुगु धार्मिक सहिष्णुता व एकतायात क्यनाच्वंगु दु। अथे सद्भाव, सांस्कृतिक, धार्मिक परम्परा नेपालीतय्‌त एकजुट दय्‌कूगु दु। नेपाःया म्हसीकायात हलिमय् क्यनाच्वंगु थज्याःगु जात्रा पर्वया संरक्षण, संवर्धन व प्रचार प्रसारय् सरकारी निकायं नं विशेष ध्यान बीमाःगु आवश्यकता खने दु। माउन्टेन टेलिभिजन एचडीया लागि नेपाल भाषा ब्युरोया रिपोर्ट। सकिमिना पर्वया लसताय् जगतसुन्दर ब्वनाकुथि नेवाः संस्कृति व झीत जीवनय् नापं स्वापू दुगु थीथी वस्तुया ब्वज्या याःगु दु। शुक्रबार ब्वनाकुथिया प्राङ्गणय् याःगु ब्वज्याय् नेपाःमिपिनिसं जन्मनिसें मृत्यु तक नापं थीथी संस्कारय् छ्यलाबुला याइगु तिसा, नयेगु नसा व पुजा सामग्री ब्वयातःगु खः। अथे हे नेवाः समुदायं दच्छि यंक हनीगु थीथी नखःया इलय् छ्यला वयाच्वंगु नयेगु नसा व पुजाया हलंज्वलंत ब्वयातःगु दु। जगतसुन्दर ब्वनाकुथिया प्राध्यापिका सुनिता मानन्धरं थौंकन्हय् आधुनिकताया नामय् थःपिनिगु संस्कार व परम्परा तनावनाच्वंगु, थुकिया लागि संरक्षण व प्रचार हुनिं ब्वज्या यानागु धयादिसें 10गू म्हसीका ल्यंकातयेगु खःसा ब्वनाकुथिया ब्वनामिपिनित थुकिया बारे विशेष ध्यान बीमाःगु खँय् बः बियादीगु दु। ब्वज्या स्वयेत स्वनिगःया थीथी ब्वनाकुथिसं यक्व ब्वनामिपिनिसं ब्वति काःगु दु। कार्तिक लाया पूर्णिमाया दिं हनेगु पुन्हि खुन्हु सियातःगु बुबःपाखें थीथी देवी देवतापिनिगु चित्र दय्काः ब्वयेगु याइगु परम्परा दु। नेपाः भाषाया बुखँय् आपाः वःगु दु दिपाया। दिपा लिपा नेपाल भाषाया बुखँय् हाकनं छकः लसकुस दु, आः ल्यं दनिगु बुखँ। नेपाः त्वःताः विदेश च्वनाच्वंपिं नेवाः मस्तय्त थःगु मातृभाय्‌यात छ्यनाबुलां हयेगु व मांभाय्‌या प्रचार यायेगु तातुनाः न्ह्याकूगु निक्वःगु हलिंन्हय्‌सं लिसः कासाया सिरपाः इनेय् ज्याझ्वः क्वचाःगु दु। हलिं नेवाः दबूया ग्वसालय् जूगु थुगु न्हय्‌सः लिसः कासाया इतिहासय् दकसिबय् अप्वः नगद सिरपाः दुगु कासा खः। छगू रिपोर्ट। येँया जगत सुन्दर ब्वनाकुथि 6गूनिसें 12गू तगिं तकया ब्वनामिपिनिगु दथुइ न्ह्याःगु निक्वःगु हलिं न्हय्‌सः लिसः कासा 1143या कासामिपिन्त सिरपाः इनेय् ज्यालिसें विविध सांस्कृतिक ज्याझ्वः जूगु दु। हलिं नेवाः न्हय्‌सः लिसः कासाय् ल्वहंचमरी पुचःया विधान तुलाधर, आरसी श्रेष्ठ, रञ्जित नकर्मी न्हापालायेत ताःलाःगु दु। अथे क्रमशः प्यातांमरी आयुष चक्रधर, सबीर प्रजापति, प्रभु साहुकला, चतांमरी शिरिभूषण राजोपाध्याय, विवेश जोशी, प्रार्थना श्रेष्ठ व एँथाय्‌मरी शुभम बहादुर श्रेष्ठ, समना श्रेष्ठ, नुजः महर्जन क्रमशः ल्यू, लियां ल्यू व हःपाः सिरपाः त्याकेत ताःलाःगु खः। हलिं नेवाः दबुं नं जुन अन्तर्राष्ट्रिय जगतय् बिस्कं कथं चाहिँ थथे यानाः नेवाःतय्‌त संगठित यायेगु लागि चाहिँ जुन यक्व हे न्ह्यःनिसें चाहिँ थथे यानाः चाहिँ नि यानाच्वंगु दु। अय् संस्थायात नं बागमती प्रदेशं चाहिँ नि हनेगु विभिन्न चाहिँ नि झीसं चाहिँ नि ग्वाहालि यायेगु पति किसिमं हे व विधेयक वये धुंकूगु जू नि। थुइत नं चाहिँ नि छिकपिन्सं चाहिँ छकः चाहिँ नि राजपत्र अध्ययन यानाः थुइत, थुकिया चाहिँ बेनिफिट गुकथं कायेगु खः। व चिज चाहिँ याकनं हे झी मन्त्रीज्यू दु, जि दु, लगायत चाहिँ झी बागमती प्रदेशय् थुसी चाहिँ 110 जना, 36 जना झी चाहिँ नेवाः सभासदपिं चाहिँ नि दु। वय्‌कःपिनि अन्तर्गत थ्यंगु धइगु हे छिकपिनिगु कारणं यानाः थ्यंगु जूगुलिं चाहिँ नि छु गय् यानाः तक फु। मला यानाः चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि छ्यलेगु पति ज्या चाहिँ झीसं थ्व संघ संस्था चाहिँ झीसं थ्व समाजं चाहिँ नि याये मफुत धाःसा थ्व समयलय् चाहिँ झी दुने लागे मज्यू धाःसा दक्वं छप्पँ छधी जुयाः चाहिँ नि झी न्ह्यःने वने। कासाय् त्याकःमिपिन्त बागमती प्रदेशया मन्त्री पुकार महर्जन, वरिष्ठ शिक्षासेवी पञ्चवीर सिंह कंसाकार, प्रदेश सभासद शैलेन्द्र बज्राचार्य व हलिं नेवाः च्याप्टर नेपाःया नायः सुरेन्द्र भक्त श्रेष्ठं नगद सिरपाः नापं दसिपौ व मतिनाया चिं लःल्हानादीगु दु। कासाय् नगद सिरपाःकथं न्हापालाःगु पुचःयात 1000 अमेरिकी डलर, ल्यू सिरपाःकथं 800 डलर, लियां ल्यू सिरपाःकथं 600 डलर व हःपाः सिरपाःकथं 400 डलर ब्यूगु खः। थ्व हलिं नेवाः दबूया पति ज्या छु जुया, छाय् थ्व किसिमं अन्तर्राष्ट्रिय यायेमाल धायेबलय् नेपालय् ला यक्व संघ संस्थात दु। व संघ संस्था चाहिँ राष्ट्रिय जक ज्या याइ जुल, तर हलिं नेवाः दबू झी हलिमय् न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः धइगु नारा ज्वनाः 2011 सुरु यानागु पति चाहिँ जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं थुइत छगू अन्तर्राष्ट्रिय ज्याझ्वः यायेमाः धयाः चाहिँ थ्व ज्याझ्वः नं झीसं अन्तर्राष्ट्रिय यानागु खः। जस्तै झीसं यःमरि पुन्हिबलय् नं अन्तर्राष्ट्रिय च्वंपिं दक्वसित यःमरि पुन्हिया पति चाहिँ धेरै धेंधेंबल्लाः याकूगु खः। अथे चाहिँ चिनेम्ह किसिचा थन हे झीसं चाहिँ दुर्गालाल मार्साबय् नं थन हे यानागु खः। ज्याझ्वलय् माउन्टेन टिभी नाप थीथी सञ्चार माध्यमयात मतिनाया चिं लःल्हाःगु दु। उगु ज्याझ्वलय् हलिं नेवाः देय् दबू नेपाल च्याप्टरया न्वकू रमेशमान मुनिकारं न्ह्याकादीगु खः। झीसं दब जि छम्ह नेवाः मचा खः। नेवाः मचा बागमती प्रदेशया संस्कृति पर्यटन सहकारी मन्त्री जि साइडमा झीगु भाय्‌यात ला कम से कम राष्ट्रिय कामकाजी रूपय् प्रयोग यायेत झीसं विधेयक हया, बिल पारित याना ऐन दय्‌का। झीसं याःगु ज्या हे थ्व हे खः। गुम्हेसिनं गन च्वनाः फु खः, अन हे च्वनाः झीसं झीगु मांभाय्‌यात विकासया लागि, झीगु मांभाय्‌या न्ह्यःने यंकेत, झीगु मांभाय् सकसिनं म्हसीकेत झीसं थःथः कथं ज्या यायेमाः थें च्वं। आः थ्व हलिं नेवाः दबुं नं गु किसिमं झीगु हलिं न्यंकं झी 18 देशय्, 18गू देशय् थःगु संगठन विस्तार याये धुंकूगु दु। वय्‌कःपिन्सं छु धाःसा झीगु मांभाय् विकासया लागि वय्‌कःपिन्सं तःधंगु ज्या यानाच्वंगु जिं नं ताय्‌काच्वना। ग्वसाः खलःया कथं थुगु कासाय् मुक्कं नगद सिरपाः 3680 अमेरिकी डलर तःगु दु। कासाय् नेपाःपाखें 17गू व नेपाःपिनिपाखें प्यंगू यानाः 21गू पुचः नं ब्वति काःगु दु। न्ह्यसः लिसः कासाय् जम्मा प्यंगू राउन्ड यानाः 12गू कासा जूगु खः। दकलय् न्हापांया राउन्डय् न्यागूगु कासा जूगु खः। थीथी मरिया नां तयाः पुचः दय्‌काः कासा याःगु खः। ज्याझ्वलय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया नायः संयुक्त श्रेष्ठं अनलाइनपाखें ब्वति कयादीगु खःसा नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः नृपेन्द्रलाल श्रेष्ठ, जगतसुन्दर ब्वनाक्वथिया प्रधानाध्यापिका सुनिता मानन्धर, जर्मन च्याप्टरया नायः कुमार नापित व दाता पञ्चवीर कंसाकार लगायत व्यक्तित्वपिं पाहां कथं सःतातःगु खः। माउन्टेन टेलिभिजन एचडीया लागि नेपाल भाषा ब्युरोया रिपोर्ट। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं बहनी प्लेनपाखें स्वनिगः स्वयेवं गुगु शहर झलमल्ल जुल, व हे शहर यल महानगर जुइ धकाः धयादीगु दु। महानगर क्षेत्र दुने निगूगु चरणय् जडान याःगु स्मार्ट मत बिहिबाः सनिलिया उलेज्या यासें मेयर महर्जनं उगु खँ धयादीगु खः। मेयर महर्जनं कुसुन्ती ल्यागय् सतक मत मदुगु हुनिं आःतक 24 म्ह मनूत सी धुंकूगु व धोबीघाट लागाय् आःतक 34 मनूपिं सी धुंकूगु मेयर महर्जनं धाःगु दु। सतकय् स्मार्ट लाइटया निंतिं महानगरं थुगु दँ 3 करोड तकया बजेट विनियोजन याःगु मेयर महर्जनं जानकारी बियादिसें 1 करोड 20 लख विद्युत प्राधिकरणपाखें ग्वाहालि नाप मुक्कं 4 करोड 20 लख तक फ्यानागु महर्जनं धयादीगु दु। हामीले यो रिङ रोडमा धेरै दुर्घटना, परिघटनाहरू भइरहेका छन्, तर त्यसको मुख्य कुरा भनेको बत्ती नगरी नै हो। कुसुन्तीमा अहिलेसम्ममा 24 जना मान्छे अकाल मृत्यु भयो, धोबीघाट कीर्तिपुर जाने बाटोमा 34 जना मान्छेको अकाल मृत्यु भयो। तर ती घटनाहरू घटिरहँदाखेरि त्यो चाहिँ प्रायःजसो रात्रिकालीन बत्ती नभएको कारणले भइरहेछ। तसर्थ अहिले हामीले त्यहाँ चाहिँ बत्ती बाल्नको निमित्त विदिन नेक्स्ट, मलाई जहाँसम्म लाग्छ, अर्को 10 दिनभित्रमा हामी टेन्डर छाप्दैछौँ। र त्यो बत्ती बलिसकेपछि मेरो भगवान्सँग प्रार्थना, बत्ती नभएको कारणले जति एक्सिडेन्ट भएर मानिसको मृत्युवरण भयो, त्यो चाहिँ कतिमा पनि एकजना मान्छेको मृत्युवरण त्यसबाट रोकियो भने यो चाहिँ हाम्रो निमित्त एकदमै ठुलोभन्दा ठुलो उपलब्धि हुनेछ। महानगरं सातोबाटो हरिसिद्धि, सातोबाटोनिसें सुनागुठी, सातोबाटोनिसें थापाख्यः, एकान्तकुना भैंसीपाटीनिसें चुनिख्यः तक, बुंगमती दोबाटोनिसें थसिख्यः, खोना दोबाटोनिसें खोना तक, मेडिसिटी हस्पिटलनिसें चोभाया तां धाइबलय् पुल तक निगूगु चरणय् सतक मत जडान याःगु खः। महानगरं न्हापांगु चरणय् 669 थान सतक मत जडान याःगु खः। नेपाल भाषा एकेडेमीया पुल्हाम्ह च्यान्सलर, साहित्यकार लिसें नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया पुल्हाम्ह नायः चित्तरञ्जन नेपाली धाइबलय् नारायण प्रसाद राजभण्डारी मदुगुलिं वय्कःयात लुमंकाः लुमन्ति मुँज्या जूगु दु। येँया नेपाः ब्याङ्क्वेटय् जूगु नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ज्वःमदुगु योगदान दुम्ह साहित्यहमि, अन्वेषक, समालोचक चित्तरञ्जन लुमन्ति सभा एकेडेमीया च्यान्सलर यज्ञरत्न धाख्वाःया सभानायःसुइ न्ह्याःगु खः। ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकसिनं दिवंगत चित्तरञ्जन नेपालीया सुगतिया कामना यासें वय्कःया किपा न्ह्यःने देवा छप्वाः छप्वाः च्याकादीगु खः। अथें तुं हे वय्कःया आत्माया चिर शान्ति कामना यासें थीथी धार्मिक परम्परा कथं पाठ नं याःगु खः। ज्याझ्वलय् न्हूदँ समारोह समितिया सल्लाहकार एवं एकेडेमीया दुजः प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर, एकेडेमीया पुल्हाम्ह दुजः समालोचक प्राध्यापक डाक्टर चन्द्रमान बज्राचार्य, मदुम्ह चित्तरञ्जनया काय् मनोज राजभण्डारी, छेँजःया मेम्ह दुजः मन्जुर राजभण्डारी व नेपाल भाषा एकेडेमीया भाइस च्यान्सलर नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दरं चित्तरञ्जन नेपालीया गुण लुमंकादीगु खः। एकेडेमीया प्राज्ञ दुजः विजयरत्न असंबरें न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया सचिवालय दुजः सुजी बज्राचार्यं सुभाय् देछानादीगु दु। नेपालय् छ्यलाबुला जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल व उकिया प्रभावबारे सरकारं प्रारम्भिक अध्ययन न्ह्याकूगु दु। प्रधानमन्त्रीया सूचः प्रविधि विज्ञ प्रकाश रायमाझीया कथं नेपाः दुने छ्यला वयाच्वंगु थीथी सामाजिक सञ्जाल व लाइभ स्ट्रिमिङ एप बारे आन्तरिक रूपय् अध्ययन जुयाच्वंगु खः। रायमाझीया कथं नेपालय् यक्व सामाजिक सञ्जाल व लाइभ स्ट्रिमिङ एप्सत छ्यलाच्वंगु दु। उगु एप्सत छु पुचलं छु प्रयोजनया निंतिं छ्यलाच्वंगु खः धइगु बारे थुइत अध्ययन सुरु जूगु खः। सरकारं विशेष रूपं बिगो लाइभ, बम्बल, लाइकी, टिन्डर, स्न्यापच्याट, ट्यानट्यान, टेलिग्राम थेंज्याःगु एपया छ्यलाबुला सुनां गुलि छ्यलाच्वन धइगु बारे अध्ययन यानाच्वंगु दु। उकी मध्ये गुलि डेटिङ एप, अडल्ट एप व बेटिङ एप नं दु। सूचना प्रविधि क्षेत्रय् विकास जुयाच्वंगु इलय् न्यू मिडियाया विस्तारं व्यापक रूपय् हे जुयाच्वंगु दु। तर व मिडियाया उपयोग बारे नियन्त्रण यायेगु धाःसा आवश्यक दुगु रायमाझीं धाःगु दु। गृह मन्त्रालयपाखें साइबर ब्युरो, नेपाल प्रहरी नाप समन्वय यानाः अध्ययन यानाच्वंगु दु। सरकारं वंगु कार्तिक 27 गते दकसिबय् लोकप्रिय सामाजिक सञ्जाल टिकटकय् प्रतिबन्ध तःगु खः। नेपाल भाषाया बुखँय् हाकनं छकः लिपा जिमिके आर्थिक, अन्तर्राष्ट्रिय व कासाया बुखँ ल्यं हे दनि। लसकुस दु बुखँसं, आः आर्थिकया बुखँ। नेपाल सुन चाँदी व्यवसायी महासंघं थौंयागु लुँया भाः तोला 1,20,800 रुपैयाँ जूगु जानकारी ब्यूगु दु। महासंघं थौं 1800 ध्यबा थिके जुयाः लुँया मू नं न्हूगु कीर्तिमान तःगु जानकारी ब्यूगु खः। आःतक नेपाःया बजारय् लुँया भाः थुलिमछि थिके जूगु मदुनि। आःतक नेपाःया बजारय् लुँया भाः शुक्रबार छापावाला लुँया भाः 1,19,000 व तेजाबी लुँया भाः तोला 1,18,450 जूगु खः। तर थौं 1800 ध्यबा थिके जुयाः तोला 1,20,800 थ्यंगु दु। अथे हे तेजाबी लुँया भाः 1,20,200 रुपैयाँ जूगु दु। अथे हे वया कालबिल नं व तोला 1545 रुपैयाँ जूगु दु। थ्व हे वंगु शुक्रबार सिबें न्ह्यः तक ध्यबा थिके जूगु खः। शुक्रबार वया कारोबार मू तोला 1540 रुपैयाँ जूगु खः। आः अन्तर्राष्ट्रिय बुखँ। फिलिपिन्सया ज्वालामुखी व भूकम्प विज्ञान संस्थां शनिबाः बहनी दक्षिणी फिलिपिन्सया सुरिगाओ डेल सुर प्रान्तय् 7.4 म्याग्निट्युड व 6.1 म्याग्निट्युडया बुखाय् ब्वःगु बीबीसी उल्लेख याःगु दु। बुखाय् बहनीसिया 10 बजे जुयाः 37 मिनेटय् वंगु धाःगु दु। अमेरिकी भौगर्भिक सर्वेक्षणं शनिबाः बहनी 7.6 म्याग्निट्युडया न्हापांगु बुखाय् मापन याये खत्वं हे उकिया छुं ई लिपा 6.4 मापन जूगु खः। हिनातुआन शहरया लगभग 30 किलोमिटर उत्तरपूर्वय् 25 किलोमिटरया गहिराइ केन्द्रबिन्दु जुयाः बुखाय् ब्वःगु खः। बुखाचं मिन्डानाओ टापु व मध्य फिलिपिन्सया यक्व भागय् महसुस जूगु खः। बुखाचाया कारणं ततःधंगु शहरया स्थानीयत छेँ पिने पिहां वयाच्वंगु खःसा अस्पतालं बिरामीपिनित नं पित हःगु दु। अन जूगु क्षतिया विवरण धाःसा वःगु मदुनि। सरकारी निकायपाखें निसःगु पटक तक बुखाचाया पराक्रम वःगु धाःसा नं व सिबें अप्वः जूगु अनुमान याःगु दु। अथे बुखाचा लिपा विनाशकारी सुनामीया नं सम्भावना दुगुलिं अन च्वंपिं मनूत ग्याःचु ब्वलंकाच्वंगु दु। आः कासाया बुखँ। युरोप 2024 कासाया कार्यतालिका सार्वजनिक याःगु दु। शनिबाः बहनी जर्मनीया ह्याम्बर्ग शहरय् युरोप 2024 या युरोकप कासायात खुगू पुचलय् विभाजन याःगु दु। कार्यतालिकाया कथं उलेज्या कासाय् ग्वसाःखलः जर्मनी व स्कटल्याण्डया कासा जुइगु दु। पुचः विभाजन कथं समूह ए ली जर्मनी, स्कटल्याण्ड, हंगेरी व स्विजरल्याण्ड लाःगु दुसा समूह बी ली स्पेन, क्रोएसिया, इटली व अल्बानिया लाःगु दु। अथेंतुं हे समूह सी ली स्लोभाकिया, डेनमार्क, सर्बिया व इङ्ल्याण्ड, समूह डी ली नेदरल्याण्ड, अस्ट्रेलिया, फ्रान्स व प्लेअफ ए या विजेता, समूह ई ली बेल्जियम, स्लोभाकिया, रोमेनिया व प्लेअफ बी या विजेता, समूह एफ ए टर्की, पोर्चुगल, चेक रिपब्लिक व प्लेअफ सी या विजेता ब्वति कायेत्यंगु दु। वइगु जुन 14 स्कटल्याण्डं एलियन्ज एरिना म्युनिखय् जर्मनी नाप म्हिताः युरोकपया सुरुवात याइ। साबिक विजेता इटली धाःसा स्पेन, क्रोएसिया व अल्बानिया दुगु पुचलय् बी ली लाःगु दु। आयोजक जर्मनी छनौटय् सहभागी मजूसां नं समूह ए ली थःगु थाय् दयेकेत ताःलाःगु दु। समूह एफ ए दुगु चेक रिपब्लिक व पोर्चुगल सन् 2008 धुंकाः छगू हे पुचलय् लाःगु दु। बुखँया अन्त्यय् हाकनं छकः मू मू बुखँ। दछिन्यंक अपमान व हेला यानाच्वनी नेपाःया अपांग दुपिं व्यक्तियात सरकारं। तर दँय्‌दसं डिसेम्बर 3 तारिखया दिं खुन्हु धाःसा अपांगता दुपिं व्यक्तिपिनिगु पूर्ण व समान सहभागिता सुनिश्चित यायेगु धकाः हनाच्वनी अपांगता दिवस। नेपाःया हे दक्वसिबय् पुलांगु बस्ती खः यलया खोकना। चिकं दय्केगु लागि हलिमय् हे नां दुगु खोकना तःजिक व छझा धाय्क हन राक्षसतय्गु दुःखपाखें मुक्त यानाब्यूम्ह रुद्रायणी देवीया 12 वर्षे जात्रा। विदेशय् च्वनाच्वंसां थःगु मां भाय्‌यात म्वाकाच्वन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं। विदेशय् च्वंपिं नेवाः मस्तय्त थःगु मां भाय् प्रति जागरण व नेवाः भाय्‌या संरक्षण यायेत न्ह्याकूगु 1000 डलर सिरपाः दुगु निक्वःगु हलिंन्हय्‌सं लिसः कासा। मंसिरया महिना खः नेपाःमिपिनिगु इहिपाःया मौसम। तर लुँया भाः न्हिथं हे थाहां वनाः मदय्काबिल लुकंमिया ज्या। लुँ भाः नं तल न्हूगु कीर्तिमान। व हलिमय् हे चासोया खँ जुयाच्वंगु युरो कप 2024 या कार्यतालिका। वइगु जुन 14 य् स्कटल्याण्डय् एलियन्ज एरिना म्युनिखय् जर्मनी नाप म्हिता युरो कपया सुरुवात जुइगु। नेपाल भाषाया बुखँ आःयात थुलि हे। स्वयाच्वनादिसँ माउन्टेन टेलिभिजन HD। थौंयात बाय्, सुभाय्, ज्वजलपा।